खाना का तरना तो अरे ये क्या करते रे ओनिया का तकते उन्हें तो बता बा होमा खो बेच दे चल जीबू एगो खड़े बनी ना हटा दे बजिया वाले तरनो हम देखते को घंटा तरना तली भी हम जे बैठत नहीं तारा मुहा में ठूस मैं मेहरानू रूपे चल जाते सन आ निक नहीं लागता केता रहत सन तो झुंड बैठोर के बैठत रहल सन निक लागत रहे कमनो नहीं केतना सुंदर लागता खा लो बचिए ना खा लो ना खिसिया जाला आह का हो तू सानी पानी गोता का हो तो का करी मर्दे तारा सन लड़का हीरो बन के चलता हो सन ना बियाह ना शादी भइल तोहार सोचहूं मैं तो तोहरा का जाना था ना भगप देखो तो तार भैया बड़ा ना एगो खलसी घर में मेहरानू आवत तेल घोंस देती है कपड़ा खींच के तार बने से खींचे तो इन कपड़ा तार भौजी ना मोर गई तो ठीक है कहत हो और तू बड़ा तो सोचता हो कि भैंसिया के खिया दी सर दे आ तब न बच्चा ना दी तो दूध पिए तार के दूध दी कब हाउ पुरन की भैंसिया रहे रोज मर के आधा किलो दूध देते रही कटोरा में आ तारा के को दिन पियावत रहली दूध पानी डाल देते रही दूध में हमारा के बेरी कहती है बबुआ जी लइका फेंका पी गेलस ना ए मोर तू ठीक है कहत हो ना चुप रहल तू चुपचाप छोड़ देता कह देता कि हमारे लोग लेकर पसंद कि मेहरानुआ बिया के हुए तारा के बना आ को दे ही तो घर में तो खैबू जा छोड़ दिया मुन्ना सनी पानी करी पैसा कमा तो खबा एता ना आ सोचत हो घरवा दे दी खर्चा चलावसन सुधा परा के दे नाम ना रखी ना पैसा कहीं ना गिर फिर जी तो का करब हम पैसा तारा ऐसा लगा जूता मोजा पहन के जीन्स टी शर्ट कस के बार और बनवा के है दाढ़ी और कुल बनवा के आ चाहे डिजाइन चलता दाढ़ी के पूरा बनवा के सेटिंग करवा के आ मस्त से घूमता सन हीरो लिखा हो ना तो तोहरा का जाना था भाला तू इतना बढ़िया मर्द सीख देलू हमारा के काल जाके मैं देखिए एक दिन में मैं फिट होके आईब दुनिया के सोचेला हो आ कमा तड़ अकाउंट में अपन धैले जीता अच्छा एक आज तो टेंशन में मरता कमानी के होखत गरु भैंस का सनिया नहीं की गोता तो घर तन की देख ली आ जब तोहर बियाह हो जाई तो अब टेंशन में रह कि मैं मौगी के अपना काजर बुना नहीं खिलिया के देता कपड़ा लाता नहीं की और टेंशन हो जाता आ तहारा लेका लइकन के चिंता फिक्र छोड़ के अब हीरो गिरी में रहे के चाहिए ये मर्द भौजी तू ठीक न कहता हो बताओ हमारे घर वाला कितना हमें फायदा उठावता है भैया और हो हां तार भैया झाड़ के चलत यहां एक काम काज ना करत यहां भाला तू मर्द हमारा के इतना बढ़िया सीख देलू भगवान तारा कहां रखल रह मर्द कौना चीज बनैले हो कोणारा में रखल रहन वही में ले जन्म लेके आइल बनी का हो दूर बुआ का हो भैया अब कहो हम कोई के बिगाड़ू बात ना बतियाई ना तो नीमन बात बतियालू गांव घर में चपलूसी झारे ए बाबू तार के बिगाड़ू बात कुछ कहनी हो ना हो देखा बहुत बढ़िया बात कलहियो ठीक कराई हीरो बन के घूमल करो हिंगा लेका लेका हीरो हूं छोड़ देता हां ठीक कहता हमले है ना डालब अब ये तो हीरोइन बन के घूमते बड़ी गांव घर में साड़ी छोड़ के सूट सलवार में तू घूम हीरो बन के ए देर बबुआ लाकर रह प्यार करो सुनो हूं जूता मोजा ढील के आ दाढ़ी वाली सेटिंग करा के बार और बनवा के पागल हो एकरा कहना में को बनाए के चाहिए का ए देर बबुआ घर के लइकन के बिगाड़ देले बिया तोरा पता नहीं थे सुनो देखो तो सच का बात मारल जइबा हमार सुने राजा एक कदमी तू बोलत का हम सुनी हो कोई के एकर पहिरावा देखो तड़े एकर जिमा इहे कुल काम बाकी पहिर के ये घरे वो घरे घूमल खाली बुझल हो सुनो अगर अब जवान बनी तब पहिरी ना तक बुढ़ापा में पहिरब फिर जवानी आवेला कबो ना हो भैया हमार जवानी फेर रही ठीक कहतड़ी सच कहबा त मुंह मारल जीव आ झूठ कहबा त लोग पति जाई सच बात पे आँच लगेला देवर बबुआ कहतड़ी अब हम का ले ना डलम ना दुलाट के ओने बिक देई कोई ऐसा नहीं पानी कइले हो कहब त आगे सारो कर मुंह माया में सुना हो देवर बबुआ कि तोर मेहरार भैया रे की एकर कहलाम करबे तू मेहरारू है त का देख लेना देवर बबुआ पीछे पीछे बेग घुमैते ई आगे आगे चश्मा लगा के घुमी तो अब देख जरे लगल इनकर के देख जर तई एकर मरद ए देवर बबुआ निमने बतिया ना कनी का कहनी ठीक कहत हो अपना मर्द के कोनो काम ला के नहीं के छोड़ले ओकरा से बेग ढोवावेले अपने चश्मा लगा के हीरोइन बन के घुमेले दहता ना देख ले बड़ा कबो को देखल बड़ा मर्द के लेके घुमल होई बुढ़ापा जितना दूसरा संग घुमेले उतना पर मर्द संग घुमेले कबो अच्छा वो एक दिन घुमत रहे उनकर संग चौका पे जन हो ना रहे ना चाहे तो ना हां उनकर संगे अते हे सुना तू ही भेटा जीव कह दे कि दर बबुआ चल त नहीं करे बात तू चल जीव त हमरा संगे संगे घुमबा हां तब का त काहे हम तारा संगे जाई के चाहे तो मत संग घुमत बात भइला
कि मरद वाली भी है तो मरद संग ना घूमी तो ठीक है एक आ ज्यादा तू गोबर पानी का भैया उस हमरा का लेना देना बाटे हाँ, तो- तार भैया बड़न बियाह शादी कइल बड़न कब गोबर पानी कर देखले बड़ सानी पानी कर देखले बड़ खेत सुना। में घूम के आवत क्या कहलो जले खाली एक चप्पल उसी बतिया तड़ू अच्छा देखा जा जा भइला जा सुना गरम ना कुल मेहरारू घर के बिगाड़ेली सन फोड़ेली सन अच्छा ठीक है करावा जा सास ले पटरी खात नहीं खे तो एकर रहल जात नहीं खे देखला दूसरा के घर बिगाड़ तड़ू है आ जा जा कहले हमर बेकार बा आगे जाके पछतइबे आज के बराबर। दिन के लगता बेहनी नहीं रेख दूसरे के का देखत आ जा ना करावा ना जा हाँ भैया हमने आना पानी छोड़ खराब जा सुने ना तन की हां जा ना दर द सुना सुना का घर फोड़ के भागत तड़ू घर फोड़नी तार के ने छेन मरले बानी घर फोड़ले बानी क गई तक तोड़ ले का बानी कहत रही रे कहत रही ना हां कि दूधवा तक मिलेला भैंसिया कुलटार भौजी लइकन के पिया गली ए हई देखा गली हम कनिया झूठ बोलबा कहलू, तू न कहता कि हमको भौजी पानी डाल के देली कह देली दूध मैं लइका पी गले बस तब कनी हां देखा ई कले हन कि ना कले हमन हमें सुनत नहीं हां जब सुन ले ना तब कुछ कह दो बक छोड़ जा दूसरा के बीच में बोले करना चाहिए यही से तो तारा के काट पे बोलावल गई रहे कि पूरी खाए यह अपना मन से आई बड़ू बकबका तरू तू झूठ सच के जा जना को का दिहानी लगल जा जाई लगल जा अब हाला करे का कहतला बोला ना तनी ओकरा का फोरत भांग जा तोरा के कौन मेहरारू बोल बड़ू चिकन तो तनी हमरा के फोर भांगत तनी देखी तो तारा फोर भांगला में हमरा जेतनी कहां के तारा को तार तो मेरा ना सही खरकट ही तो तनी मार तनी जादू मंत्र देख ले तार जादू मंत्र कितना काम होता खोसन तर जादू मंत्र तारा पे का जादू मंत्र मारे जाई सब घरी लाइन मार फिर तरी ना जाइबो मेरे लाइन में पावर गन बाबा बाप रे बाप जा गई 1 मिनट में जाना गई और तू हमारा फेरा में लेके चल दे फेरा में तारा पते नहीं के पहुंचा दे को डेरा में दिमाग खुल जाई हां जानते नहीं कि कैसा आदमी हई हां लेकिन जरा पाला में लेके चल भी कोई दिन खाला नहीं